पितर पाख चालू हो गे हे, अउ जेन मन पितर मानथे तेन मन ह अइसने डेहरी म फूल बना लेथे पिसान के, अउ जइसना डिजाइन बनही, जइसना आही फूल बनाए ला, तइसना बना लेबो। जेतका डेहरी हे तेन म पानी म धो लेबो पहिली डेहरी ला, ओखर बाद बनाबो। अउ ओमा चढ़ा देबो फूल। फूल थोड़ा से रहिस हे त सब म पुरोवत हन फूल ला। त पितर पाख म अइसने फूल बनाए जाथे डेहरी म अउ बड़ा। यही हर पितर पाख के पहिचान ए। त कोहड़ा के फूल नइ मिलिस हे हमन ला, त यही ला चढ़ा देथन। अउ अब बना लेबो हमन बड़ा। त बड़ा बनाए बर दार ला हमन पीस लिए हन, अउ पीसे के बाद ओमा मिला देबो हमन धनिया पत्ती अउ प्याज। प्याज ला थोड़ा अकतहा मिला लेबो, एखर स्वाद बहुत अच्छा लगथे बड़ा म। ओखर बाद डाल देबो नमक। नमक ला बड़ा बनाए के समय डालना हे, नहीं तो फिर आटा गिल्ला हो जाही। अउ थोड़ा सा सूखा मिर्चा डाल देबो। अउ अब कढ़ैया चढ़ा देथन, अउ ओमा डाल देबो तेल। एहा डढ़ेल तेल हे, त एखर रंग ह थोड़ा से आने दिखत हे, गाढ़ा हे ज़्यादा तेल ह, त ओहर गरम होए के बाद ठीक हो जाही। त सब आटा ल अच्छा से मिला लेथन, अउ एखर स्वाद ला अउ ज़्यादा बढ़ाना हे, त एमा सूखा धनिया खड़ी वाला, ओला पीस के दरदरा डाल देबो, त बहुत अच्छा स्वाद आही। अउ तेल गरम हो गे हे, त एकदम साफ दिखत हे तेल ह। त अब ओमा हाथ म पानी छू छू के बड़ा बना के तेल म डाल देबो। ओला जेतका पन हमला सेकना हे, तेतका पन सेक लेबो अउ निकाल लेबो। हमर बड़ा बन के तैयार हो गे। त अब बना देबो बोबरा। त बोबरा बहुत अच्छा लगथे। अउ एला घोर के रख लिए हन, अब एला बना लेबो। त बनात हे बाबू ह, मैं नी बनात हव, चिंटू रोए लगिस हे त। त बहुत अच्छा बने हे बोबरा, ये देखा, अच्छा से सेक लेबो एला, अउ सेके के बाद निकाल लेबो। त बड़ा बोबरा बन के होगे तैयार। आवा खा लेवा संगवारी हो। तब मैं कर लेथव कंघी, मैं नहा धो के आ गेंव। अउ जेन साड़ी मैं पहिने हव, ओह नानी के साड़ी ए। मोर शादी के पहिली दिए रहिस हे ओह मोला। ओह अइसना साड़ी ल नइ पहिनत रहिस हे, प्लेन साड़ी पहिने ओह। त नानी हर तो नइ हे, लेकिन ओखर चिन्हा हवय बिचारी के। त अब मैं कंघी कर लिए हव। जय जोहार संगवारी हो, कइसे हव आप मन? बने बने हव ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया हो अउ महू बहुत बढ़िया हव। त अभी सुबह के बज गे हे 11, अउ मैं नहा धो के फ्रेश हो गे हव, नाश्ता पानी कर लिए हव। खाना थोड़ा टाइम म खाहूँ। अउ आज हमन बनाए हन साग म, का साग रांधे हन अम्मा? आ तो बता दे। दाल अउ करेला, बटर। अउ दाल बने हे अउ करेला अउ बटर के भुंजिया। चना करेला के बनाबो कहत रहिस अम्मा, लेकिन मोला बटर के साथ म खाए के मन रहिसे, त बटर के संग म बनाए हन। चिंटू सोहे अभी, त उठ ली त आप मन से मिलवाहूँ ओला। मैं आप मन से कुछ दिन पहिली एक ठो सवाल पूछे रहे हव, जनौला पूछे रहे हव, तेकर जवाब आप मन नइ दिए ह मोला। दू तीन झन के आए हे कमेंट, अउ बिल्कुल सही सही जवाब आए हे। जनौला मैं पूछे रहे हव, हरा तन, लाल दिल, काला तिल, त ओखर जवाब, सही सही जवाब हे कलिंदर, काबर के ओखर ऊपर के जेन छिलका रहिथे तेन ह हरा रहिथे, अउ ओखर अंदर ह लाल रहिथे, अउ ओखर बीज ह काला काला रहिथे। त ओइल बोलथे हरा तन, लाल दिल, काला तिल। त ओखर सही सही जवाब मिल गे। त जैसे कि मैं आप मन ला बोले रहे हव, वीडियो पसंद आथे त एक लाइक जरूर कर दे करा संगवारी हो। वीडियो बनाए में बहुत मेहनत लगथे, जेन बनाए हो तेन मन जानत हो। त आज के वीडियो पसंद आही त एक लाइक कर देहा, अउ जेन अब तक सब्सक्राइब नइ करे तेन मन सब्सक्राइब कर लेहा, अउ घंटी ला दबाए ला झन भुलाहा, ताकि मोर नवा नवा वीडियो आप मन तीरा सबले पहिली पहुंच जाए। अभी मैं जात हव, खाना खा लेत हव। खाए के मन तो नइ लगत हे, खाए के मन नइ लगत हे अभी, लेकिन खाना भी जरूरी हे। मैं निकाल लेत हव खाना। खाए के मन तो नइ लगत रहिसे, लेकिन खाए ला तो पड़ही। समय हो गे हे मोर खाना खाए के, अउ समय म खा लेबे त बढ़िया लगथे। अउ समय म नइ खाबे त टाइम टेबल गड़बड़ा जथे। त मैं खा लेथंव। कुछ भी नाश्ता पानी कर लेबे, खाए के मन नइ लगे ना, तब भी से थोड़ा बहुत खा लेना चाहिए। दबथे जेन भी खाए रहिबे तेन ह, अउ अच्छा लगथे खाना खाए के बाद ही। तब मैं निकाल ली अपन बर भात अउ साग, दार भात अउ साग। त मैं खा लेथंव। अउ खाए के बाद ही जेन भी नाश्ता पानी कर रहिबे तेन ह दबथे। अउ हाथ ला, मतलब उंगली जब तक चाट चाट के नइ खाबे तब तक अच्छा से खाए हंव कि नहीं तैसे लगथे। बेटी रे बेटी, सोना बेटी, मोर सोना बेटी। पप्पा देगा? दे दे पप्पा। त अभी मैं खाना खा लिया, चिंटू घलक उठ गे सो के। अब एला नहवा के तैयार कर लंव, फिर आप मन से मिलहूँ। अब चिंटू नहा लिए हे, ओला मैं पोंछ देथंव। अउ बहुत परेशान करथे ओह नहाए के समय, त ओला पहिली भुलवारे ल परथे इसने हे। अउ नहाए के बाद एह भगवान में जाके पूजा करथे। अउ घंटी ल धरे हे, खेलत रहिसे घंटी के संग म। अउ ओला मैं ह सूखा कपड़ा म लपेट लिए हंव, अउ ओला खवा दूहूँ खाना, ओकर बाद करहूँ मैं ओला तैयार, नहीं तो अपन कपड़ा ला गंदा कर लिही। त तैयार करे से पहिली ओला खाना खवा देथन। ए दे, अब चिंटू ह खाना खा के हो गे तैयार। ए दे बेटा, हेलो बोलो, टाटा कर दो, टाटा करो सबको। ए, बिंदी फेर गिर गे, सिंदूर के लगा लेथंव। टाटा कर दो बेटा, टाटा करो, टाटा कर दो ना। ले, खड़ा होके देखाथे चिंटू ह। ले बेटा। अपने पैर से खड़ा है बेटा। अरे वाह, अरे वाह, अरे वाह, फिर से गिर गया। अटकन बटकन, चलो करके बताओ, अटकन बटकन, अटकन बटकन। तो चल, चल अब टाटा कर दे। त आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।